तू एमती माड़े कौन जीती पड़े से साध्य हम अच्छा तू की काम कर कहलु तोर काम कौन मु छेली तो होची पुरा कोन करी हां छेली जरा तो बढ़िया कामटा भलो पैसा न होइते हां एते तो भलो पैसा रे बुआ आजिकल बुझिलु अरे झियो मौसा आसी दिन रात फटी फटी आसुनी ता भल मत टिके तो बुझौतुनु हां हैं सब बुझुले डेली 40 पी आसे पारौती अरे तू फटी बुझु आ टिके पीले असुविधा कोन होउछ हां फटू पीले हबनी छेली चला तो छेली खाइ तू बच्चा मळे बसिबो आराम रे आ कोन आ तोर कोन ए तो खरा होउछ वर्षा होउछ टिके न पीले ठंडा हबनी हां तू कम तो ठंडा करू ताले मौसा मु पता कहिबे हां कहलु झियो पौड़ी की मोर विवाह होइसिला बाबू मारू माई दे टोणी टोणी करी मते आनी मते आनी पर हईराण अरे अखाड़ू कोनला आ भल कथा जे कहलानी भलो तो कहला मु को कहती से खराब ताले याकू तू विवाहिनी ये को साली रहा ये साली हां ताले यार भौणी तू आए दे हां या भौणी तो आए आ तार कोन असुविधा है से मरिगला या भौंटा होची यार बहुत टेंशन या ठहर दे तो ए संगाती हो हैं हां गोतो को अच्छा अच्छा हां से केमती कोन तार असुविधा है मरिगला से सोटा मीडिया में होची हां हां या तो संगाती को से सत्य हां अच्छा कोन धीरे धीरे झगड़ा लागो थलो हां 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 लागो तो लागला फटी की बाड़े की मारी देली सीधा कर हां हां मरी गला वो गुडे गोटे पहाड़ जीवन गला शेष हो गला अच्छा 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 ता गुडे रही पाइले नहीं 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 आको घर को गली हां हां बोले सेटा कोन चेरो तमे काले नै की जीवो का ओहो चेरो टिके नहीं घर को गली टिके नै की गली अच्छा अच्छा टिके सुगे दे तो आइला को पछे पछे हां आ तू बढ़िया मेडिसिन जान तू जणा ए एमिते ये हेलानी हां आ भौणी की हरो विवाह होइथिली मारू मारू मारी दे अच्छा हां आ सारी की धरी की घर करी ए चिंता रे मोदी नो जाई इरे अखालु गोटे छाड़ी रे दीटा धरलु ताके एमिति बाड़े बाड़े मारी दे सते हां ताकू भी बड़े बड़े मार दो लास्ट को या माया बाहर हे ये एमिति है ताके भी बाड़े बाड़े मारी हां ता जेजी की बाहा है चिन्नी छु आ तू ताका घर जे एमिति है ता जे बाबू की बाहा है हां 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 तो बाबा जणा पडुची ता जेजी की हो जाई न तमे हां हां अरे झियो हां मौसा आ एमिति आ कଳି कोते आले हबो तारे गुण भलो गुण अछि मु कहि ना कोन गुणटा ଟିକେ कहलु भलो गुण अछि मु कहूची कोन देखा कहलु न पचुक बोली चारि मु न फिली पर हईराण हेउची पिला तुम बर हेउ नाही बोली पर हईराण हेउची मौसा आ दोष तो तोर तो सब जानि देबा मोर सब दोष आ तू ताको एमती मार मार तार पिला छुआ ना देल मार मार काई मौसा 7 वर्ष ହେଲା ବାହାଘର ହେଲା 7 वर्ष यार प्रकृति स्ना जानले तमे कहिलो तार कोन प्रकृति पिला छला केनि मागडा कहिजिलो आ के कहिबी सुन से कोन कहूची की मु कहिबी मो कथा सुन आ कहू कह आ दिन सारा मुई खटी खटी मर हाउआ निकले मौसा हां ए सारी खाई दे गने घरे न सुनो आई नीड टू स्कूल पिटाए सो हेलो झियो मौसा एटा कोन सत्य कथा सत कथा
ଡେଲି ବାଡ଼ୁଛି ଆଟା ପିଠାରେ ଶୋଇବି ଆଉ କଣ କରିବି ଆ ସ୍କୁଲଟା ତମ ପାଖରେ ଘର ପାଖରେ ଘର ପାଖରେ ଶୋଇବି ଆଚ୍ଛା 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 ମଉସା ହଁ ମୁଁ ଯଦି ପିଇଲି ହଁ ହଁ ତୁ ଘଣ୍ଟାରେ ବି ଘଣ୍ଟା ବୁଲେଇ ଦେଲେ ହେଇନଥାନ୍ତା ହଁ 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 ତୁ କାହିଁକି ୟାର ଥରେ ଯାଇକି ଶୋଉଛୁ ସେ ଭୁଲ କରୁଛି ଆଉ ଆଉ ତମ ଦି ଜଣଙ୍କର ଆଳ ଦୋଷ ରହୁଛି ହଁ ବୁଝିଲ ମୋର ଟିକେ ତାର ଜବାବ ହଉ ସେ ଯାହା ହେଲା ଆଉ ପାଟି ଦିନ କଳି ନାଇଁ ମୋ ବାପ ଘରକୁ ଯିବି ଆଉ ପଦେ ତାକୁ କହିକି ଯିବି ନା ବାପ ଘରକୁ ଯିବୁ ଭାରି ହଁ ଆଉ ପଦେ ତାକୁ କହିକି ଯିବି ଆଉ କହିଲୁ କହିଲୁ କଣ ବୟସ 60 ହେଲାଣି ଏହାକୁ ନାକେ ଜୀବତେ ଯାଉଛି ୟା ପାଶରେ ମନ ନାହିଁ ମୋର ବାପ ଘରକୁ ମୁଁ ଯାଉଛି ନାଚେ ନାଚେ ମଉସା ପାଗଲା କୁଆଡେ ଗଲା ଆରେ କୁଆଡେ ଗଲା ଆମେ ପଚାରୁ କଣ ତମେ ଦେଖିଦ ଆରେ ତମେ ଦି ଜଣଙ୍କ ତାହେଲେ କଥାବାର୍ତ୍ତା ହଉଥିଲ କୁଆଡେ ଗଲା ଯେ ଆମେ ଜାଣିଲୁ କେମିତି ମଉସା ତାକୁ ଡାକ ମନ ଆଉ ସିଏ ଅଛି ଯେ ଡାକିବୁ ଆମେ ତମେ ଡାକ ସିଏ ପଳେଇ ଗଲାଣି ମୁଁ ତମକୁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଥିବି ସେ ଡାକ ଟିକେ ତାକୁ ହଁ ହଁ ଆରେ ତୁ ଡାକୁନୁ ତୋ ନାଇଁ ମୁଁ ଡାକରେ ସେ ଆସିବନି ସିଏ ଆମ ଡାକରେ ଆସିବନି ତମ ଡାକରେ ଆସିବ ଆମ ଡାକରେ ଆସିବ ଆସିବ, ଆସିବ। ତା ନାଁ କଣ ତାର ଚାନ୍ଦ କଣ ଚାନ୍ଦ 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 ତାର ଡାକିଲେ ଆସିବ ତ ଆସିବ ଆସିବ ହ୍ୟାଲୋ ମା ଚାନ୍ଦ ହଁ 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 ଚାନ୍ଦ ଏ, କିରେ ଆମେ ତ ଡାକୁଛୁ ତୁ ଘରରେ କଣ କରୁଛୁ ବାଡ଼ି ଧରୁଛୁ ହଇଲେ ମା ହଉ ମଉସା ଆଲୋ ମା ତ ଯାହା ତ ହେଲା ହେଲା ଏମିତି ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀରେ କଳି କଜିଆ ଘରେ ହୁଏ ତା କଥା ମାନିକି ଟିକେ ଯା ଆଉ ଫେର ଆଉ ସେ ବାଡ଼ିବ ନାଇଁ ତା କଥା ଯିବି ଯେ ଯଦି ଏଠି ମତ ଛାଡ଼ିବ ଆଉ କହିବ ନାକକୁ ଛାଡ଼ିଲେ ମୁଁ ତା ଭିତରେ ଯିବି ଘରେ ଅଖାଡୁ କଣ କହୁଛୁ ନାଇଁ ମୁଁ ନାକ ସିଏ ଝିଅ ଯାହା କହିବ ତା କଥା ଯଦି ମାନିବୁ ସେ ତୋ ସାଙ୍ଗେ ଯିବ ସବୁ ମାନିଲେ ନାକ ଘୁଷାରିବି ଆଉ ତୁ ଭୁଲ କଲେ ନା ସେ ନାକ ଘୋଷାରିବୁନି ତମେ ଏମିତି ନାକ ଘୁଷାରୁଥିବ ଘରେ ମରା ଭୁଲ କଲେ ସମସ୍ତେ ନାକ ଘୋଷାରିବେ ସମସ୍ତେ ନାକ ଘୁଷାରୁଛନ୍ତି ଆଉ କେମିତି ନା କଣ ଏମିତି ହବ ଏ ଝିଅ। ଆଉ କଣ ତାକୁ ମାନିବି ନାକ ଘୁଷାର ତୋ ସାଥିରେ ଯିବି ବିଷୟ ମାଗିନା ମାନିବନି ନାଇଁ ବା ସେ ଯୋଉଟା ଦିଦି ଧରିଛି ତ ଆଉ ସେଇଟା ତମେ ତାର ସମସ୍ତେ ଆଖି ବୁଝି ଦଉନ ହଁ ଆମେ ଆଖି ବୁଝିବୁ ତୁ ନାକ ଘୋଷାରି ଦେ ଆମେ ଦେଖିପାରିବୁନୁ ଦେଖିପାରିବନି ତ ନାଇଁ ନାଇଁ ତୁ ନହେଲେ ଆଖି ବୁଝିକି ନାକ ଘୋଷାରୁନୁ ଆମେ ଠିକ କଥା କହିଛ ସତ ବିଷାରିବି ଘୋଷାରି ଆଉ ଡେରି କରୁଛୁ କାହିଁକି ଛିଡ଼ିଯିବ କଂକ୍ରିଟରେ ନାଇଁ ଛିଡ଼ିଯିବ କାହିଁକି ଛିଡ଼ିବନି ତୁ ଟିକେ ହାଲକେଇକି ଘୋଷାରୁନୁ ଦେଖେ ହଁ ହେଲା ହଁ ଏ ନିଶା ପାଇଁ ଯଦି ଏ ଘର ଭାଙ୍ଗିବି ତାକୁ ମୁଁ ହିତ